सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में शराबबंदी के बावजूद दारू पिए से सारण में 34 आदमी के हे मौत के खबर, त आउ लोग जिनगी आउ मौत से लड़ रहलन हे लड़ाई। उपेंद्र कुशवाहा कहलन हे कि राजद आउ जदयू के विलय होयल त ई आत्मघाती कदम होयतक। तमिलनाडु में एमके स्टालिन अपन बेटा के शामिल कैलन अपन मंत्रिमंडल में। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा में शामिल होलन रिजर्व बैंक के पूर्व गवर्नर रघुराम राजन। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल कहलका कि चीन से व्यापार बंद कर देवे के चाही। भागलपुर के भवानीपुर में सिलेंडर भरल ट्रक में आग लग गेल, जेकरा में 450 सिलेंडर में होयल धमाका, ड्राइवर के हो गेल जर के मौत। बेगूसराय के बछवाड़ा में आवारा कुत्ता सभे फिर एगो महिला के नोच खसोट के जान मार देलन। दिल्ली एम्स के सर्वर पर चीन कैलक हल साइबर अटैक। रूसी ड्रोन के यूक्रेन मार गिरौलक। अमेरिका कहलक है कि भारत और चीन बातचीत से दूर करथन गतिरोध। कांगो में 6 घंटा के मूसलाधार बारिश में 141 आदमी के है मौत के खबर। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में काग्यू मोनल चेमनो आज से। खिजरसराय में एक्के रात में 6 गो दुकान में चोर चोरी कर लेला। मगध विश्वविद्यालय के शिक्षक प्रोफेसर अश्विनी कुमार और शंभू शरण के सम्मान में आयोजित कैल गेल सम्मान समारोह। गया जी के सरकारी भवन पर गया नगर निगम के 10 करोड़ बकाया है। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के फाइनल अब फ्रांस और अर्जेंटीना के बीच खेला जाए। कल सेमीफाइनल में फ्रांस मोरक्को के 2-0 से हरा के फाइनल में जगह बनौलक। भारत बांग्लादेश के खिलाफ पहिलका टेस्ट मैच के पहिलका दिन 6 विकेट पर 278 रन बनौलक। अखिल भारतीय पुलिस तीरंदाजी प्रतियोगिता देहरादून में शुरू। सचिन तेंदुलकर के बेटा अर्जुन तेंदुलकर रणजी के डेब्यू मैच में गोवा के तरफ से जड़लन शतक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।